सुन ना, एक बात पूछंव। हाँ, पूछ ना। तोर अभी का काम चलत हे? अतका दिन हो गए बात करत, ढंग से बताए नहीं हस तैं। अरे पूछ मत यार तैं हा, मोला बइठे घलो फुरसत नहीं मिले। 15 से 20 आदमी मोर अंदर म काम करथे। हाँ हाँ, जानत हंव मैं हा, तैं तो एकदम बड़े मालिक बन गे हस तेन ला। अरे दिन कइसे निकल जाथे पता घलो नहीं चले, महीना के लाखों कमाथंव अभी। हाँ, तोर बात सुन के लगत हे एकदम करोड़पति बन गे हस तैं। सुन ना, मजाक मत समझ, सही कहत हंव मैं। ए वो, कतेक बेर ले गोठियाबे? रात के 10 बजत हे, दिखाई नहीं देथे? चल सो चुपचाप से। हाँ दीदी, सोवत हंव। ठीक हे, मोर दीदी चिल्लात हे, मैं फोन ला रखत हंव, गुड नाइट। अरे उठ ना रे, कब तक भैंसा बरोबर पड़े रहिबे? उठथे नहीं रे। ए दाई, कोन हस बे? अरे बे नहीं, ठेकेदार हंव मैं तोर। जल्दी उठ, काम म जाना हे। कका, आज काम करे के मन नहीं गा एको कनिक, एक दिन के छुट्टी दे दे गा। ए, घर म हंव तोर कका, अभी ठेकेदार हंव, ठेकेदार बोले कर मोला। ठीक हे मोर ठेकेदार साहेब, अब खुश? अरे ज्यादा मस्करी मत लगा रे बाबू, नवा साइट मिले हमन ला, आज उहां हमन ला काम लगाना हे। त काम म कोन कोन जाही गा? तैं, मैं, सोनू, तीनों झन जाबो। जा जल्दी कुन तैयार होबे। हव गा, तैयार होल जावत हंव। काका, इही साइट हरे का? हाँ, इही साइट हरे। अउ कान खोल के सुन लो रे, घर मालिक दू-तीन दिन बर बाहर चल दे हवय, घर म दू झन टूरी हवय, लपर झपर मत करहू। हमला ओखर से का करना गा, हमला काम से मतलब हे, चलो। सुनो रे, जेन इहाँ काम करत रिहिस हवय, वो मिस्त्री मन भग गे हवय, वो काम ला हमन ला पूरा करना हवय। मतलब अब इहाँ काम ला हमन पूरा करबो? हव, दू-तीन दिन के बाद मिस्त्री आही, काम ला चालू करही, तब तक के तुमन रेती ल डोहारव मसाला बनाए बर। हव, एदे काम ला चालू करत हन। राजा जी। रुको जरा। सोनू भाई, भारी जम से प्यास लगत यार, जा न पानी ला दे। अबे जा ना, तैं नी ला सकस। भाई, पानी प्यास में मर जाहूं भाई, जा न पानी ला दे कनिक। चल बे, तहूं एकदम नाटक करत रहिथस। ए घर वाले दीदी, बाटल में पानी लाबे तो, पानी प्यास लगत हे। छोटे जा तो, लेबर मन चिल्लात का, पानी दे दे ओमन ला। अरे ददा, ये तो अमित के सेटिंग हे। आज तो काम खतम हे भाई। अरे अमित भाई, गजब हो गया यार। अरे का हो गया, तैं भागत काबर आत हस? वो ठेकेदार बोलत रहिस नहीं, दू झन टूरी हे घर मा कि, तेन मा के एक झन तोर सेटिंग हे, तोर सेटिंग घर आ परेन हमन। अबे फालतू बात करथस यार, कहाँ ले मोर सेटिंग के घर रही? अरे कोई फालतू बात नोहय भाई, वो देख आवत देख ले। अरे तो सच में मोर सेटिंग के घर हे, वो मोला ये हालत में देखही का समझही, मैं तोला लाखों कमाथंव कहि डरे हंव, पूरा चटनी बन जही भाई। अरे चटनी चटनी पूरा अचार बना दे। का करन, का करन, का करन, का करन? ये का हरे तुंहर मन के? नहीं दीदी, आज उपास हे त बइगा महाराज बोले कोनो टूरी थोथना झन देखबे कि, तेखर सेती मुहूं ल तोप ले। भारी बात मानथस बइगा मन के। अब ये बता, पानी कोन मांगिस हे? ये ह मांगिस हे। अरे मैं ह नहीं मांगा, ये ह मांगिस पानी ला। कोनो मांगा, अब ये माढ़े हे, पानी पीहू त पी लूहू, मैं जा। हाँ, ठीक, हाँ। हाँ बेबी, रात में फोन लगाहूँ। बच गए भाई। आज तो सिरमेंट बोरी बचा लिस भाई। चल तो कका मेर बात करे लगही। ठेकेदार, तोला अत्ता बड़ कवर्धा भर में कोनो साइड नहीं मिले रिहिस गा, सीधा मोर सेटिंग के घर में धर के ला ले हते हैं। वो टूरी के तीन तो सेटिंग है रे, त मैं का जाना तुम्हरे सन लपड़ झपड़ चलत हे तेन ला। कका, मैं यहाँ काम नहीं करंव, मोला ये हालत में वो देखही त का समझही? एक तो मैं ओला लाखों में कमाथंव कहिके बोल डरे हंव। अब तो लाखों में कमात नहीं देखा, अब मसाला बनात देखही। अब एमा मैं ह का कर सकथंव? कका, तोर पाँव परत हंव, मोर इज्जत ल बचा ले गा। इज्जत ल बाद में बचाबे, जेन काम पड़े तेला पहिली कर। मैं ह काम नहीं करंव, मैं ह घर जावत हंव। अगर तैं काम ल छोड़ के गेच रे बाबू, तोर दिन भर के दिहाड़ी ल काट दूहूं। देख भाई अमित, दिन भर काम करे, दिन भर के दिहाड़ी चल दी, चल काम ला कर लेथन। ठेकेदार, मजबूरी आय मोर, पैसा के सेती ये काम ला करत हंव दोबारा, नहीं तो ना मैं यहाँ झाड़ू घलो नहीं लगात। रोशनी, जा ना, ओ लेबर मन ला बिहनिया कन के पानी बस दे हस, चाय घलो दे के आ जा। आहा, मैं नहीं जानत दादा, उमन बइहा बरोबर करत रहिथे, अउ झन ओ ठेकेदार हे तेन अपन सेटिंग संग लगे रहिथे। अरे जा ना, ओ दाई ह बोले हेवय, बेरा होही तो मन ला चाय वाय दे दूहूं करके, त जा चाय दे के आ जा। ले जावत हंव। देख ठेकेदार, मजबूरी में काम ला करत हंव, 1 घंटा भर करहूं, त 1 सेकंड ऊपर नहीं करंव। अरे कइसे नहीं करहूं, महूं देखत हंव। बाप रे! अरे तो फेर आवत चाय धर के, का करना? आज तो नहीं बचन भाई। का करन, का करन, का करन, का करन? लेकिन एक सेकंड। ए का हेलमेट पहिन ले हस तैं हा? नहीं दीदी, अपन सुरक्षा के पहिने, ईंटा उटा मत गिर जाए। तुहरो आनी बानी के, एल धर चाय ला। अउ एक झन कहाँ हे? वो दोथी बर हे। खत्म। दादा। तैं कोन अस वो? ठेकेदार के डौकी अस का? अरे डौकी नो हरंव वो, ओकर काम मा लेबर हरंव, तेन हरंव। त तैं काबर लुगरा पहिने हस? ओ घाम जादा हे ना, त करिया झन हो जांव कहिके लुगरा ल पहिन ले हंव। तुहरो रंग रंग के नखरा। एदे चाय रखत हंव, पी लेबे। तो बच गए रे। आज दिन में धरा, कहाँ कहाँ यहाँ पर हम सब। अरे दादा, ये है यहाँ।